अरे का है आलू भाई का भइल? अरे काहे ऐसन मुंहवा लटका के बैठल बाड़ा कुकुर के भोकी लेखा? का भइल बोला? अरे टमाटर भाई तू बड़ी बोलत बाड़ा तो हर सब बोली भीतर घुस जाई। देखत नहीं खे है पानी उनी पड़त नहीं खे। ससुरा पानी ना पड़ी है ता किसान लोग हमनियों के पेड़ ना लगई हैं, यानी कि हमनियों के पौधा ना लगई हैं, तो हमनी कहाँ से आइल जा? अरे हाँ हो आलू भाई, ई त बात तू ठीके कहत बाड़ा। ससुरा उ त हमनी सोचबे ना करीला, साला खाली माल के चक्कर में रहिला। उहो सोचे के पड़ी। चलो प्रार्थना करल जाओ पानी लावे के। अरे चुप भोसड़ी पे आज चुप। तोहर प्रार्थना से अगर पानी आ जात त आदमी 4 दिन 5 दिन जग करत बाड़न। काहे खे आवत पानी? हाँ अरे तोरा के नहीं के पता बा कि पानी आदमी के कहला से ना आई, कहे से कि आदमी सब पापी निकल गइल बाड़ा। हमनी अर्जी करब त जरूर आई है, समझ गइल? आदमी अकाल करे से पहले हमनी भूखल मर जाई बाबू। सब पानिये से हमनी के चलेला। Ha ha ha!